एक झन उसने राजा रहय वो, अउ राजा रहय तेकर मंत्री पद ह खाली रहय, हे नहीं? राजा ऐलान कर दिस, देखो भई, जे तीन प्रश्न के उत्तर दे दिही, तिही ल मंत्री बनाबो। गांव के मन कथे, अब का प्रश्न हे महाराज? पहला प्रश्न राजा रख दिस, ये आकाश में कतका तारा हे, तेला बताही। दूसरा प्रश्न, मैं का सोचहूं, तेला बताही। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे, तेला बताहू। 3 दिन के समय हे, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला मंत्री बनाबो। सब झन मुड़ी ल धर के बइठ गे। ये आकाश में कतका तारा होही बबा? अउ ओला कोन जाने, वहां इतिहास, भूगोल, गणित में कहींच में नहीं हे। मुड़ी ल धर के बइठे, 3 दिन बीत गे गा। हाँ, अउ वो सोचही, सामने वाला का सोचही, तेला दूसरा कइसे बताही गा? मैं का सोचहूं तेला ते नहीं बता, ना ते सोचबे तेला हम नहीं बतान। ये दे, अब मोर कीमत का हे, त राजा के कीमत कतका लगाबे? कम होगे त तोला सूली फांसी दे दिही वो। सब झन मुड़ी धर के बइठ गे, कइसे करन? 3 दिन बीत गे, राजसभा म सब बइठे, कोनो तो उत्तर देतिन गा। राजा घलोक देखत हे, कोनो उत्तर दिही कहिके। सन्नाटा हे। ओतकी जुवार एक झन डोकरा पहुंचिस गा, चुंदी मुड़ी पाक गे रहय डोकरा के, लल्लर थर थर करत रहिस। अइस अउ देखथे, त अरे राज दरबार में सब सुन्ना हे, का बात हे? त एक झन छेवाला ल पूछिस, बाबू, कथे, काय गा? का होगे गा इहां, का समस्या हे, तेमे सब सुन्ना हे राज दरबार ह? अइसे किहिस त, ते ह जानबे डोकरा, हमन 3-3 दिन होगे सब मुड़ी धर, हमन सुते नइ अन, न खाए नइ अन ते। काबर जी? अइसे किहिस तब तो कथे, मंत्री पद ह खाली हे, अउ जे तीन प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला राजा मंत्री बनाहूं कहत हे। त का प्रश्न हे, ते जानबे, हमन पढ़े लिखे हन, ते नइ समझत हन ते। अरे बता तो रे बाबू, का बात हे तेला? ले सुन किहिस, कइसे? ए आकाश में कतका तारा हे, ते जानत हस? डोकरा कथे, बस अतकीच बात हे किहिस गा। वो सब झन बइठे रहय, ते मन सुकुरदुम हो गे, हे भगवान, ये डोकरा बस कथे, त जानथस बाबा? कथे, त तोला थोरे बताहूं बाबू, राजा ल बताहूं। कइसे? आकाश में कतका तारा हे, बस अतकीच बात हे, ओकरे बर 3 दिन ले नइ खाय हो। हाँ, वाह, अउ सवाल हे, कइसे? राजा का सोचही तेला बताबे, हाँ, अउ राजा कीमत कतका हे तेला बताबे। चल मोला लेगो राजा करा किहिस वो। सब झन मुड़ी ल धर के बइठ गे, ददा, हे भगवान, ये डोकरा ल हमन मामूली समझत हन, अउ ये तीनों प्रश्न ले सरल कर दे हे। राजा कर गिन, जोहार करिस राजा ल, जोहार बबा, आव, आव बबा, आव, आव। कइसे? ते प्रश्न करेस का राजा साहब? कथे, हव। काबर? मंत्री पद खाली, तेकरे बर मैं प्रश्न करे हंव। हाँ, बबा, त पहला प्रश्न बोल। राजा कहे लग गे, पहला प्रश्न मोर ये हे बबा कि आकाश में कतका तारा हे? एला बता दिही। हाँ, पहला प्रश्न के उत्तर दिही। हाँ, दूसरा प्रश्न का हे? मैं का सोचहूं तेला बताही। हाँ, तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे तेला बताही। अइसे किहिस नी, डोकरा कथे, त पहला प्रश्न के उत्तर ल सुन किहिस। पहला प्रश्न का करे हो? ये आकाश में कतका तारा हे? सब झन डोकरा के मुंह जोहत हे का, कतका कही। डोकरा कथे, आकाश में कतका तारा हे कहि कथस का राजा साहब? कथे, हव। त आकाश में 9999 तारा हे। ये तो लेटेस्ट न्यूज है। अउ नी पतियास, तेमे एको झन ल भेज ले, वो गन के आही किहिस। त कते जही उहां गने बर गा? राजा घलोक नी जाने, प्रजा नी जाने। डोकरा कहि दिस, 9999 तारा हे, अउ नी पतियास ते एको झन ल भेज ले भई, गनवा ले, हम बइठे हन। कते जही उहां गने बर? राजा सुकुरदुम हो गे, राजा तक नी जाने वाला। तेला डोकरा बता दिस, 9999 तारा हे जी ऊपर में, अइसे कहि दिस गा। हव जी, कथे, त कोनो जानतेच नहीं, कतका कबे। अउ ते कबे नहीं भई, अतका नहीं हे कबे, त ते जा गन के आबे, बताबे ते। ओतका दिन ले काबर नी बताय कही, त का जवाब हे दूसरा करा? सही कहत हे जी बबा, कथे। हव भई, होही, वो जानत होही कही। सब झन हव हव कहि दिन गा। दूसरा प्रश्न, हाँ, मैं का सोचत हों तेला बता। डोकरा कथे, ते मोरे बारे बर सोचत हस। राजा साहब, ते मोरे बारे बर सोचत हस। कइसे? ये डोकरा कते डहर ले आगे, वो 99 तारा ल बता दिस कहिके। अइसने कहत हस ना? राजा कथे, हव बबा, मैं तोरेच बारे में सोचत हंव। अतका झन सभा म सब रहिन, 3 दिन बीत गे, कोनो नी जानिन। अब ते कते डहर ले आगे, त वह तारा के गनती ल बता दे, मैं तोरे बारे में सोचत हंव। हाँ, तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे? कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, हाँ बबा, मैं राज के राजा हूँ। तब राज के राजा मैं नहीं कहि थोरे कहत हों गा, लेकिन तोर कीमत ल बतात हों, तोर रत्ती भर कीमत नहीं। हरिचंद राजा कथा सुने हस महाराज, कइसे? विश्वामित्र जब भिक्षा मांगे ल आइस ओकर घर, 60 भार सोना दे किहिस नी। हरिचंद राजा विवश होगे। काबर? ओकर कमाए हुए धने नइ हे, वो तो राजा कहिके टैक्स पटाए हे जनता, अउ पुरखा गद्दी में बइठे हे। तोर मेहनत से कमाए हुए दान दे किहिस नी। हरिचंद राजा नर्वस होगे, अपन बीबी बच्चा, यहाँ तक कि अपन ला बेच के 60 भार सोना ला दान करिस हे, तब हरिचंद राजा कहिस, त उसने मांगहूं त तोर कर हावे कहीं चीज? नहीं थे, त तोर कीमत का हे? रत्ती भर के नहीं। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा हाथ जोड़ के खड़े होगे, इही ल मंत्री बनाव रे, डोकरा ला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले सियान मन के बात ल धरव कथे। कइसे? कई झन कहाथे सियान मन के बात ल धरो बेटा, जीवन में काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, डोकरा खुश होगे, मंत्री बन गे डोकरा। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। तो सुमंत राजा दशरथ के ओकर मंत्री हे, ओला राज ला देखे भाल करे ल किहिस, अपन शिकार में निकल गे, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरे हे, सीखे पढ़े घोड़ा चले लग गे ददा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते उही जंगल में प्रवेश करिस, जे जंगल में शिव जी अउ पार्वती विभारक नाम के वन में निवास करे। शिव जी कहे रहा, इहाँ जो भी पुरुष ह प्रवेश करही ना, वहू नारी के रूप बन जाही। देखव, भगवान की लीला हे। जइसे दशरथ वो जंगल में प्रवेश करिस हे, पुरुष रहा ते नारी के रूप में परिवर्तन होगे ददा। दगा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। दशरथ महाराज जइसे उहाँ प्रवेश करिस हे, नारी के स्वरूप होगे ददा। त ओमे जतका भी वातावरण में, हवा में, पानी में, सब शंकर जी के शरीर के शक्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ जइसे जल उठा के पानी पीस हे, भगवान की लीला देखव, दशरथ गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष रहा ते नारी बन गे, जल पान करिस नहीं वो जंगल के, तब गर्भवती होगे। भगवान शिव की लीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पी के जइसे रेंगत हे, अइ नी, एक कदम एक महीना, दू कदम, तीन कदम, अइ, ये कइसे हे दाई? 10 कदम रेंगिस हे, 10 कदम में प्रसव आगे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रथे ना, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान माता मन, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। हाँ? दुल्ही दूल्हा ल देखही, दुनिया देखही ते। कइसे? ढेड़हिन सुवासिन मन ल देखे हस नहीं, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला नइ सुहाय, घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो न कहे। कइसे? वो दुल्ही ले ज्यादा वो ढेड़हिन सुवासिन मन, हाँ, संभरे रथे। लेकिन ओला देखथे कोनो नइ देखे। केवल देखही दुल्ही दूल्हा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान माता मन ला, गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, हे नी? गर्भवती हे दशरथ, हाँ, अति सुंदरी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कदम बाढ़त हे तेमे गर्भवती होगे ददा, 10 कदम में प्रसव आगे सुंदर, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। कन्या लेके दशरथ महाराज कहे लगे, का चरित्र होगे प्रभु, मैं पुरुष हों ते नारी बन गेंव, अउ 10 कदम में प्रसव आगे अउ कन्या जनम ले लिस। ये कन्या ल छोड़ा तो ये जंगल में छोड़ांव कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल धरे धरे जइसे वो जंगल ले पार करिस हे, हे नी, त दशरथ ह नारी बन रहा ते तो पुरुष बन गे, लेकिन वो कन्या, वो तो ऊंचे के देन हे, वो कन्या कन्या च रिहिस गा। अब एला धर के जांव, जांव कहाँ? त आपतकाल परि गे हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय में, हे नी, मित्र खड़े होगे, उही सच्चा मित्र हे। आपत्ति के समय में, पति के संकट में नारी खड़े होगे, उही हा सच्चा नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी के दुख में खड़े होगे, उही हा सच्चा पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपतकाल परि गे हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन मित्र कर पहुंचे लगे दशरथ महाराज। कहाँ? अंग देश के राजा के नाम रहा रोमपाद, अउ रोमपाद राजा अउ दशरथ दोनों झन मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मित्र घर में वो कन्या ले चले लग गे। कोन ह? दशरथ महाराज ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अंग देश को, अंग देश को जावन लागे राजा। जावन लागे राजा। अंग देश के राजा रोमपाद जइसे दशरथ महाराज आहे कहिके सुनिस ना, त मित्र के स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ। अब्बड़ दिन में आए महाराज।" कहे लगे, "महाराज, तहू राजा, महू राजा, अउ दोनों प्रजा के चरण में सेवा बितात हन। आज समस्या लग गे तब आए हंव।" "का बात?" "अब बात अइसे मित्र, कइसे, मैं शिकार करे बर आ रहेंव, अउ जइसे वो जंगल में प्रवेश करेंव त मैं नारी के स्वरूप हो गेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जलपान करेंव तेमे मोर गर्भवती हे, अउ गर्भ से ये कन्या जनम ले हे। अब ये जंगल में एला कइसे छोड़ देंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या ले का करंव एकर? अइसे किहिस त तो अंग देश के राजा रोमपाद कथे, "काम कर मित्र।" "कइसे?" "ये कन्या ल मोला दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो दशरथ हाँसे लग गे, "महाराज, अरे तोर कर रहय त मोर कर रहय, बेटी तो दोनों झन के का। ते जन्मदाता पिता बन गे त मोला धर्म पिता बना दे। त ये कन्या के नाव का नाव रखबो महाराज?" तब कहे लगे, "देखो मोर घर बेटी नी रिहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अउ कन्या ल मोला दे दे, मोर मन में शांति होगे महाराज। ते कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही।" एकर नाम जी शांता होही। ये कन्या के नाम शांता कुमारी होही। अंग देश के राजा रोमपाद, ओकरे घर में पले लगे कन्या, ओकर नाम शांता। अउ जनम कहाँ ले हे? दशरथ के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की लीला देखव। हव। ये दशरथ नारी बन रहिस, तेकर गर्भ से जनम लिस, हे नी? एक ठन अउ प्रसंग हे, एक झन छोकरा के गर्भ से छोकरा पैदा ले लिस। हाँ, भागवत कथा के प्रसंग में युवानाथ राजा, युनास राजा कथन हो। एक दिन के बात हे, अब पहिली लोग लइका बर यज्ञ करे, अब तो भगवान कइसे दया, वो शादी होत देरी हे, साल भर में लोग लइका। कई झन डेढ़होलिन होगे त ओती दूध नी छोड़े, अउ आगे। ये जगेरा न मन गा 12-13 झन लइका, अउ खोसकी सिलऊ रहा। वो समूह वाली मन, मितानिन मन अल्लर होगे, "चल न बहिनी, ऑपरेशन कर, भगवान देथे दुखई हो, तुमन ला का करना हे," कहाय कथे। ओ गांव हमन चल देन कथा म गा, गांव के मन कथे, "तिही कथे बबा, अउ कथा वथा म बोल देते, समझ जाती, सब मैं का जाना, बोल पारे, हे नी?" बिहनिया चाहा पिए बर गेन, हाँ, उही डहार, "आन महाराज, हमरो घर चाहा पी लेव।" हमन का जानन इकरे घरे कहिके। अब बइठेन, जइसे चाहा पिए हन एक घांव, हाँ, वो माता राम रो दारी काली केहे ते में ही हरों बबा की। हई? सब झन कथे ऑपरेशन करवा, ऑपरेशन करवा कहिके, ऑपरेशन कराबे शरीर कमजोर हो जाथे कथे। अउ हम रोज कमाथन त हमन लइका मन के मुंह म चारा डारथन, हई? अउ कमजोर हो जाहूं त हमर लइका ल कोन पोसही? भगवान जनम दे हे ते खाना दाना के व्यवस्था करही। अइसे कहि किहिस नी, मैं केहेंव फोकट केहेंव बबा। उही दिन ले मैं कोनो कथे त नी कहां। ते थोरे फांसबे भइया, हमन फांसबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान जनम दे हे, चांटी कोरकोटी के व्यवस्था बनाए, सबके व्यवस्था ल बनाही परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। ये बात हे, अंग देश में वो कन्या पढ़े लग गे, ओकर नाम शांता कुमारी हो गे। आठे पाठे कन्या बाढ़त हे अउ शिव जी के आराधना करे लगे, "प्रभु, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक मत हो।" राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे तोर पुजारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोड़ी जांवर बनाना शंकर जी अउ पार्वती काम। त तो टूरा मन बोल बम जात हे, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज, ओकर असन कोई पुरुषे नहीं हे ना, आदि पुरुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उही जोड़ी जांवर बनाथे शिव जी अउ पार्वती। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कुमारी रोज पूजा करत हे अंग देश में। येती विभानक वन में, हाँ, विभांडक मुनि के बेटा के नाम रहय सिंगी ऋषि। अउ सिंगी ऋषि ला कैलाश पर्वत भेज दे हे। हाँ, काकर करा? शंकर जी करा, ओकरे करा शिक्षा अध्ययन करबे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे भोलेनाथ महाराज, सिंगी ऋषि महाराज ला पढ़ाए लग गे। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। सिंगी ऋषि महाराज शंकर जी के दरबार में पढ़ाई लिखाई चलत हे, ओकर संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, अउ शिक्षा पूर्ण होइस ना, तब सिंगी ऋषि कथे, "गुरुजी, आप ला मैं गुरु दक्षिणा देना चाहत हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "बेटा, मैं गुरु दक्षिणा में कोनो मिठाई पेड़ा नइ खांव रे।" "अई त का देंव महाराज?" "एक काम कर, मोर शिष्य अस ना, त जो धर्म के बात हे, उही म जीवन भर अडिग रबे, उही मोर गुरु दक्षिणा हे। अब एक बात अउ।" "कइसे?" "त्रेता म भगवान राम के अवतार होवइया हे।" "कइसे?" "त पुत्रेष्टि जग ल तिही सफल कर देबे।" "हाँ।" कथे, "हाँ गुरुजी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "भगवान की लीला म सहमति दे देबे।" "हाँ।" "अहो भाग्य जे तोर चेला बन गेंव, वो भगवान के जनम लिही ते जग में मैं सहयोग रही मोर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आशीर्वाद लिस अउ अपन विभारक बना के विभांडक मुनि के आश्रम। उहें समय बितात हे, येती शांता कुमारी सज्ञान होके शिव जी पूजा करत समय बितात। दशरथ महाराज अयोध्यापुरी आके तीन रानी हे ओकर, कौशल्या, हे नी, सुमित्रा, फेर कैकई, अउ तीन तीन झन रानी हे, लेकिन बाल बच्चा नइ हे गा। हाँ, एक दिन गलानी होए लगे, "हे भगवान, मैं त्रिलोक विजेता हूँ। हाँ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी।" वह देवता मन के, हाँ, मीटिंग में जात हंव, लेकिन पुत्र नइ हे, का करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजपाट, ये वैभव सब बेकार हे। मन उदास होगे त गुरु के तीर चले लगे। कोन हा? दशरथ महाराज, हे नी? अरे गुरु गृह गयो तुरत महिपाला, रामा सिया रामा। दशरथ के मन में गलानी होगे, हे भगवान, भय गलानी मोरे सुत नाही। ये धन वैभव, ये ऐश्वर्य कोई काम के नहीं हे, जेकर घर में पुत्र नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु गृह गयो तुरत महिपाला। अउ, हे नी, विनय करे लगे गुरु जी कर विशाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निवेदन करत हे गुरु जी, मोर मन में गलानी, एको झन पुत्र नहीं हे। गुरु जी कहे लगे, देख, हाँ महाराज, धरहु धीर होइहैं सुत चारी, तोर चार झन बेटा होही, तोर मन में धीरता त राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन बेटा कामना करथस, चार झन बेटा होही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चार पुत्र होही कही तब तो दशरथ महाराज, सही कथो गुरुजी? कथे हव। त ओकर बर का उपाय करे लागही? यज्ञ करे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग करे लागही, कथे हव। अउ जग करबे तब पुत्र आही। देख, हाँ, पहिली यज्ञ हवन करे, तब पुत्र परिवार आय ददा। उही बात ल बतात रहेंव। दशरथ मन के पुरखा ईवरनाथ राजा, अउ ईवरनाथ राजा रहिस हे, तेकर पुत्र नी रहिस हे, अउ यज्ञ करिन गा, अउ जग करिन तब अग्निदेव प्रगट होगे रात के। वशिष्ठ महाराज ला लोटा म पानी दे दिस, ले, एला रानी ल पियाबे तहन गर्भवती हो जाही। हव प्रभु, अग्नि देवता अंतर्ध्यान होगे, पानी रहय तेन पतरी म तोप दिस, मढ़ा दिस पाटा खाल्हे, उही कर तरी म राजा सुते रहय। हे नी, उसने दम कई झन ला पानी पिए के आदत रथे, वो पानी राजा पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा पी दिस ददा, वो बिहनिया स्नान ध्यान में चल दिन। नहा खोर के रानी पूजा करे लइस राजा तब। हाँ, गुरुजी कथे, महात्मा। काय गुरुजी? ओ लोटा के पानी दे, रानी पीही त गर्भवती होही। जाके देखथे तो पानीच नहीं। उल्टा दिस लोटा ल, एमे त पानीच नहीं महाराज। गुस्सिया गे महात्मा, कोन अनिष्ट काम करे हो? ये पानी कोन पीस? राजा कथे, सुतनींद म मिही पी डारेंव कथे गुरुजी। गुस्सिया गे वशिष्ठ महाराज, अरे रानी पिए रहती ते गर्भवती हो रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जा, जा गर्भवती हो जा। राजा कथे, कइसे गोठियाथस महाराज, ये नारी मन के काम हे अउ पुरुष, अब दवाई जे खाही तेला असर होही किस। कइसे? अब सर्दी खांसी दूसरा हे, ते खाबे त रिएक्शन नहीं हो जाही? रानी पिए रहती ते गर्भवती हो रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जा। हे नी? कइसनो करके कैंसिल कर दे कथे, कैंसिल वैंसिल नहीं होय वा। ये भगवान के प्रसाद। अउ कइसे कराहूं कथे, अउ का करबे, 9 महीना पूरही तब बलाबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज चलते चलिस, राजा कथे, अब जो होही देखे जाही, जा, जो हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, वो तो महीना बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, बंगाली कड़ा होए लग गे गा। ये नापा म बने हे बंगाली। कइसे? माता मन के साड़ी थोरे लाम जही ददा, ये तो नापा म बने। 2 महीना होइस हे, पेट कड़ा होगे, बंगाली कड़ा, गोरा नारा राजा गली में रेंगे नी, त गांव के मन कहे, "राजा जग करे हे, फायदा करे हे बहिनी।" वो का फायदा करे हे, ते राजा जानही, ते थोरे जानबे ओला। कइसे? 3 महीना होइस त बंगाली नी खुसरे ददा, वो तो पेट बाढ़ गे। राजा ल बड़ा फिकर होगे, बा, गुरुजी केहे तिही सत्य होही तइसे लागथे। 4 महीना, 5 महीना तक खाना पीना राजा छोड़ दिस, कहीं सुहाय नी। रंग रंग के रांधे रानी हे, एको कौंरा त खा लेतिस दई, रखिया बरी मुनगा चरचरात। राजा खाही कहि खा ले न वो, कथे नी खांव वो, बस्साथे ते। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? अहाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? अहाँ। त का खाबे? छुही गा। हाँ, गर्भवती माता मन उसने अम्मट अम्मट सुहाथे ओमन। कइसे? 7 महीना होही त सधोरी के नियम, त माता मन ल सधोरी खवातिस, छोकरा ल थोरे सधोरा खवाही ददा। अब कइसे करबे, सब बर नियम हे, हैं? समय बीते लगे, 8 महीना, 9 महीना, राजा ल बड़ा चिंता होगे, कपाट बेड़ी ल दे दिस, अब भगवान कर बइठे हे, मालिक, ये जीवन ल कइसे निभा, एक ले दू भाग कइसे हों मैं? भगवान ल आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।